हमन पहुंच चुके हैं रायपुर के पंडरी मार्केट में। अभी ये बाहरी बांटने के लिए है ना? हाँ, हाँ। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आज अपन फिर से जाने वाला हन शॉपिंग में, पर आज मोर मम्मी के साथ में नहीं जाने वाला हूँ, आज मैं सासू मम्मी के साथ में जाने वाला हूँ। कैसे मम्मी? हाँ। तो आज छठी के लिए शॉपिंग करना है। और संगवारी हो, कुछ कुछ संगवारी मन ह ब्लॉग ला अपन ह पूरा नहीं देखे रहो, स्किप कर करके देखे रहथो। तो अपन से रिक्वेस्ट है कि जब ब्लॉग देखथो, वो पूरा कंटिन्यू देखे करो, है ना, स्किप मत करे करो, ताकि कुछ जानकारी रहथे वो आप मन ला प्राप्त हो सकथे। और जैसे कि मैं दुकान के नाम बता रहे हों तो आप मन ह नहीं सुने रहे हो वो दुकान के नाम ला, है ना, तो पूरा देखे करो संगवारी हो। और हाँ, वीडियो अच्छा लागी तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब करो। तो अभी आप मन ला बहुत अच्छे अच्छे वीडियो देखे बर मिली तो संगवारी हो, तो प्लीज चैनल सब्सक्राइब करे रहू, है। तो बेटू के मामा जी भी आए हमन ला ले जाए के लिए रायपुर। कैसे आए थे सोनू ल खेला। बजा दे बेटा, बुलेट बजा, बुलेट। हाँ, देखेस? संगवारी हो, हमन ह रेडी होके बैठे हुए हैं और पापा ह अभी रेडी है, लेकिन हमन के साथ नहीं जाते। पापा बोलत हैं चल करके शॉपिंग में, लेकिन नहीं जाऊँ बोलते हैं। मैं कूलर में बढ़िया ठंडा ठंडा आराम करूँ बोलत। हमें वाला घाम में जाके पसीना बोहा के वहाँ जाके सामान खरीदी करना है, है ना? तो अभी हमन जाने वाले हैं पंडरी। अब मम्मी भी रेडी है, महू रेडी हूँ, यहाँ रीना भी रेडी है और कुछ मेहमान मन के हमन वेट करत हन, ओमन आही तबे हमन जा पाबो। नहीं तो फिर अटके रहो अभी। इधर अटके रहिबो, इसमें बैठे रहिबो। और ब्लॉग बनाए के कारण देखो, ये कूलर ला मैं बंद कर दे हूँ और पापा ला ठंडा हवा नहीं मिल पावत है। ता तुरंते अभी ना कूलर ला चालू करे लगी इसन। मोबाइल कहाँ है? मोबाइल पास में खड़े से। तो चलो संगवारी हो, अभी हमन ह जावत सदर में। पास में रख, एदे में रख अभी। ए शॉपिंग के दूसरा दिन हरे। तो संगवारी हो, शॉपिंग के दूसरा दिन हरे। ये लास्ट है, लास्ट। नहीं, अभी लास्ट है कहाँ? हाँ, ये होई ना ठंडा ठंडा कूल कूल। संगवारी हो, जेकर वेट करत हन, देखो, यही जीजा और दीदी मन के ही वेट करत हन, कब आही त कब जाबो करके। हमन कब से वेट करत हन तुहा मन के। कैसे? कब से वेट करत हन जीजा? वो दे। मम्मी मन अभी तक फोन नहीं करे। वाह। कते ट्रेंडिंग बना बर गेस या फोन के इंतजार करे बर गेस, तेला मोला बता। तो मैं पूछे तो जीजा आइस ना। हाँ। तो तुमन यहाँ जीजा, हाँ, पापा जगह बता गे रहिस, बोलते कि कहीं गई करके, तब मैं सोचो आज ही करके वहाँ से जाके निपट के। अब मोला का पता भैया, मैं फोन करूँ, फॉलो डिस्टर्ब। टोटल गलतफहमी हो गए सब जना। चलो, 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 चलो। तो क्या करेगा बेटा धूप में जाके रे? अरे, ये दे देख, ये बोरी है ना, बोरी में सब में सामान लाने के लिए ले जा रहे हैं। और इसमें भाई क्या खाना है बता। क्या चाहिए? इसी बस में सामान लाएंगे। क्या चाहिए बता दे। हाँ, क्या पीना है? पीना है गन्ना जूस। तो? हाँ? स्प्राइट मैं नहीं पिलाऊंगी भाई। पीना है गन्ना जूस पी, आम जूस पी। ठंडा पिएगा बेटा? ठंडा पिएगा? कोई जूस पिएगा? आ जा। ते पीबे से का? दे ना, वो गिलास दे, दे। वही, वही, छोड़ दे, दे, दे। बस, बस, पापा मुझे भी वहाँ छोड़ दे, पापा। हाँ, ताकि तमाशा करते वो, पर क्यों ले लेते बेचारे? अच्छा, पीहू नहीं आए का? सिलाई करेगी रे, तुम लोग को देखेगी, सिलाई करेगी। मम्मी, अब मैं नहीं हूँ। साथ में दीदी भैया दोनों जन जात हे शॉपिंग करने, वहाँ पे साथ में, है ना? और वो तरफ दीदी और मम्मी, वो मन अपन साइड बैठे, और भाई है, ये देखो, तीसरा भाई है, फिर हम दोनों जन बैठ के जाते हैं। जैसे मतलब जा रहे हैं। चलो, संगवारी हो, वहीं पे जाके देखते हैं। देखो, ये हरे रेलवे क्रॉसिंग, ये जगह बहुत भीड़ हो जात रहिस हे करके ना, ये वाले अंदर वाले पुल ला बनाए गए हैं, बहुत अच्छा है, काफ़ी सुविधा भी हो जात हे। बाकी बहुत सारे ना ऐसे मतलब इमरजेंसी रहा है, वैसे कि कुछ एग्जाम है, अगर पेपर देना है तो ऊपर से अगर रेल आए तो फिर टाइम पास हो कि मतलब कि निकल जाती, पूरा टाइम वेस्ट हो जात रहिस हे। तो टाइम से बचत करे के लिए ये काफ़ी अच्छा पुल बनाए गए हैं। देखो बैकग्राउंड भी कितना सुंदर और मस्त लगत हे। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच चुके हैं रायपुर के पंडरी मार्केट में। अभी आज डिसाइड नहीं कि हम कौन सा शॉप में जाबो करके। और सब जन स्कार्फ बांधे हन, काबर कि गर्मी बहुत ज़्यादा है। कैसे मम्मी? हाँ, गर्मी के मारे हालत बैंड हो गई। ओ तरफ देखो। गर्मी के मारे तरसत हन। हमर भैया आवत हे, पति देव हे, भाई भी होही कोनो साइड, अभी दिखत नहीं हे, कते डहान गे हे ते। आवत हे एकदम रात। महादेव। ठंडा वंडा सब लेके आ गए हूँ, टेंशन मत ले। स्प्राइट लाए, स्प्राइट। हाँ। चले? ओरिजिनल स्प्राइट है। पीना है क्या पानी? है पानी पीना है? हाँ? छोटा मोटा पी लूँ। सुखा गया है। सुखा गया होही त गीला ही कर लो भाई। मोर टोटा सुखाथे ज्यादा। तो टोटा नाजुक है ना। तो संगवारी हो, हमन ह पंडरी मार्केट में आ चुके हैं। वीडियो बनाना अलाउड तो है ना? हाँ। तो मतलब ऐसे इशू तो नहीं ना यूट्यूब? नहीं, नहीं। क्योंकि बगल वाला दुकान में इशू था, इसीलिए। वहाँ ना। प्रकाश है। तो संगवारी हो, देखो, हमन आ चुके हैं अभी साड़ी खरीदे बर। देख सकते हो, पूरा साड़ी से भरे हुए हैं। कौन सा पसंद करे के लिए आज मोर लिए? मोला सब पसंद। पीछे इतना सुंदर। भैया, कौन सा चॉइस करत हो मोर लिए? तो जेला बोलना था, उंगली बस रख। आई, देख मोर भैया, इसने होना चाहिए। ते कंजूस हस। और दीदी के लिए भैया? हैं? दीदी के लिए? त संगवारी हो, अभी भैया हमन ला एक से एक साड़ी दिखाने वाला है। त हमन ला अभी दुकान के सबसे नीचे, मतलब जमीन के अंदर ले जावत है। तल घर में। तल घर में। अरे बाप रे, यहाँ तो ये ऐसे नहीं लगा कि तल घर में आहन करके। पहले कम रेट के चाहिए, मतलब। तो यहाँ पास आसन लगे हुए हैं, ग्रहण कीजिए। बैठ गए। बैठ ना, बैठ, बैठ मामी। ये बाहरी बांटने के लिए है ना? हाँ, हाँ। 105 रुपए का। इससे भी कम। दिखा दो, दिखा दो, जितना। तो संगवारी हो, देखो, हमर बचपन के याद आ गए। तो सच सच बताओ संगवारी हो, आपन कौन कौन एला खेले हो बचपन में, कमेंट करके जरूर बताओ। और ये फिर से आ गए हमर प्रकाश होलसेल। अरे हो, देखो, हमन लिफ्ट में आ चुके हैं। तो अभी हमन जाना है चौथा नंबर फ्लोर। बंद कर दीजिए। ये नंबर में जाना है। तो 4 नंबर दबाया जाए। चलो, गो फास्ट। ये कैसे लगत बाबू, कैसे लगत है? मोला, मैं ट्रेन में आहूँ, ट्रेन में आहूँ, ऐसे लागत है कहा से। तो देखो संगवारी हो, पहुंच चुके हैं हमन चौथा नंबर फ्लोर में। दे, ये देखो, चलो ओपन करो। दादा, अभी नीचे में चक्कर लग गई। मोह ले लगथे। दे भैया, हाथ दबी। देख के, आराम से चलो। तो संगवारी हो, देखो जुगाड़, रुमाल में देखो कैसे चोटी बांधे हुए हैं। ये देखो। कल से मुंह बांध। हैं? कल से मुंह बांध। कहूँ बांध लेबे ना, बांधे पक्का। देखो संगवारी हो, कल्ले जुगाड़, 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 फुल जुगाड़ है भैया। हमर छत्तीसगढ़िया में जुगाड़ में कमी नहीं रहा है। तो संगवारी हो, देखो ये दे, बिलिंग होवत है हमर सामान मन के। तो संगवारी हो, फाइनली हमर मन के शॉपिंग तो हो चुके है, पर बहुत ज़्यादा यहाँ पे रायपुर में एकदम आंधी तूफान शुरू हो गया। अब घर कैसे जाबो ते समझ नहीं आ। देखो पूरा बादल एकदम काला काला, बारिश भी हो गया, शुरू हो गया, हल्का फुल्का बारिश भी हो। ये फाइनली हमन शॉपिंग करके घर पहुंच चुके हैं। इतना ज़्यादा थकावट लगत है नहीं, 2 बजे के शॉपिंग में गे गे रात के आहन हमन ह 8:30, 8, 8:30 बजे आथन। वो भी इतना आंधी तूफान ला पार करके, ये बहुत ज़्यादा आंधी तूफान रहिस हे, हवा एकदम ज़्यादा चले हे। कैसे? और रास्ता में तो देखे कि पेड़ तको गिर गे रहिस दादा, पूरी जगह। उड़ा गे रहिस कते गाड़ी में बैठे बैठे। वाह, चला चला उड़ा गे रहे ना, तो कहते कहते ढंग से नहीं चल सकत है का, ऐसा कहा, ये नहीं बोला था, धीरे चल, ऐसे नहीं बोला थी। कितना लवारी काम आता, तो भाई संग बैठ के आ, तो मोर नाम लेता। हम पैदल चलत रहे, तेला कहाँ, हम तो अपन भाई से रहे, हम भाई सुरक्षित ले समझा। ऐसे का? तब का। हमारी को बहुत मजा आई शॉपिंग करत करत और दीदी के ना तबीयत ना थोड़ा सा अचानक से खराब हो गइस हे लिफ्ट के कारण ना, ओकर कारण दीदी हा वापसी आगे, दीदी हा मतलब गिस हे और वही से बस अतने बस काम करी है। क्या बोल के दीदी ला बस बस नहीं, मतलब कि ना वो लिफ्ट में गिस ना तो थोड़ा से गर्मी की वजह से ना अजीब से शुरू हो गए, है ना, लिफ्ट विफ्ट भी पसंद नहीं है, मतलब कि थोड़ा से। अरे हम मोला देखिस ना तो रोए लग गए रे, मोला देखिस ना रोए लगे, मम्मी इतना समय तक नहीं रोत रहिस हे। हाँ, वो कहा थी। चल मैं खेलता हूँ बेटा तेरे साथ। हाँ, ले खेल। वो सोही बेटा, कहीं ना सोही हो। सोही, सोही हो, हाँ। सो रहा है वो। और वो तेरे हाथ से ना सो रहा है।